ॐ ह्रीं कार्यै नमः ॐ स्कन्दजनन्यै नमः ॐ परायै नमः ॐ पञ्चदशाक्षर्यै नमः ॐ त्रैलोक्यै नमः ॐ मोहिन्यै नमः ॐ सर्वेस्यै नमः ॐ सर्वरूपिण्यै नमः ॐ सर्वसंक्षोभिन्यै नमः ॐ पूर्णायै नमः ॐ नवमुद्रेश्वर्यै नमः ஓம் சிவா நம ஓம் அனங்குசுமா நம ஓம் அனங்கபுவனேஸ்வரியை நம ஓம் நிக் நம ஓம் மூத்தே நம ஓம் மோ நம பரமான நம ஓம் காமியை காமேஸ்ய நம ஓம் தருணியை நம ஓம் கலா நம கலாவை நம ओं भगवै नम ओम पद्मिण्य नम ओं किटि नम ओं सौगंधि नम ओम सरिद्वन्म मंत्रिण्य नम ओं मंत्रिण्य नम ओम तत्व नम ओं तत्व नम ओं सिद्धा नम ओं त्रिपुरावासी नम ஓம் ஸ்ரீமத்தியை நம மகாதேவை நம காளி நம ஓம் பரதேவியரே நம வச நம சேஸ்ய நம சர்வாத்திருக்கே நம ஓம் விஷ்ணுஸ்வே நம ஓம் தவமா ஓம் சர்விரதாயி நம ஓம் ஆதாரே நம ॐ हिते नमः ॐ स्वाधिष्ठानचक्रायै नमः ॐ समायै नमः ॐ आज्ञायै नमः ॐ पद्मासनासीनायै नमः ॐ विशुद्धायै नमः ॐ स्थलयोगिन्यै नमः ॐ संस्थितायै नमः ॐ अष्टत्रिंशस्त्यै नमः ॐ कलामूर्त्यै नमः ॐ सुषुम्ने नमः ॐ चारुमद्रिमे नमः ॐ योगीश्वरे नमः ॐ मुनिमुख्यध्यायिने नमः ॐ परभ्रमिणे नमः ॐ स्वस्वरूपिणे नमः ॐ चतुर्भुजे नमः ॐ चन्द्रचूडे नमः ॐ पुराणिने नमः ॐ आगमरूपिणे नमः ॐ कारिणे नमः ॐ महाविद्ये नमः ॐ महाप्रणविने नमः ॐ प्रणवतन्त्ररूपिणे नमः ॐ भूतेश्वर्यै नमः ॐ भूतमाये नमः ॐ पञ्चासद्वर्णरूपिणे नमः ॐ षोडस्यै नमः ॐ महाभूत्यै नमः ॐ कामाक्ष्यै नमः ॐ दलमातृके नमः ॐ आधारशक्त्यै नमः ॐ तरुणे नमः ॐ लक्ष्म्ये नमः ఓం త్రిపురభైరవ్యై నమ త్రికోణమధ్యమే నమార్యై నమ షట్కోణపురవాసినే నమ నవకోణపురవాసినే నమ ఓం బిందుస్థల సంస్థితే నమ పద భామినే నమ్మ ఓం భావే నమ సంకర్షిణే నమ ధాత్ర్యమ ओम कायन नम ओम शिवाण्ये सुलभे नम <coughs> ओम दुर्लभे नम ओस्े नम ओंडिन्े नम ओं शिखरिणे नम ओं पदाराध्याय नम श्री श्रीपादुके नम ओं श्रीचक्रसंचारिणे नम ओरां नम ओम बालालीलानोदने नम नमः ओम सी भवाने नमः ओम शिवा शिवशक्त्मक नमः समाप्तम प्लीज सब्सक्राइब माय चैनल एसटी प्रसाद